घोटकी के मशहूर तालीमी माहिर लुत्फुल्लाह मलक के अमारा हायर सेकेंडरी स्कूल के घोटकी जो प्रिंसिपल मुक़रर थियण ते सियासी समाजी शख्सियतुनि सहाफ़िन ऐं उस्तादनि पारां मुबारकबाद ॾियण जो सिलसिलो जारी आहे। इन सिलसिले में सीनियर सहाफ़ी ज़फ़र अहमद सिद्दीकी, मज़हर अहमद सिद्दीकी, प्रिंसिपल लॉ कॉलेज, एडवोकेट अली असगर पनिहार, उस्ताद अब्दुल शकूर मलक गस्टा, ज़िले घोटकी के जनरल सेक्रेटरी ज़ाहिद हुसैन पठान, एडवोकेट नवीद अहमद ऐं ॿियनि तालीमी माहिर ऐं बहितरीन एडमिनिस्ट्रेटर लुत्फुल्लाह मलक के अमारा हायर सेकेंडरी स्कूल घोटकी जो प्रिंसिपल मुक़रर थियण ते मुबारकबाद पेश कई ऐं गुलनि जा हार पाराया। इन मौके ते मीडिया सां ॻाल्हाईंदे लुत्फुल्लाह मलक चयो त मां अमारा लॉ कॉलेज एंड स्कूल जे चेयरमैन डॉक्टर AR मलक ऐं डॉक्टर इबरार अहमद मलक जो शुक्रगुज़ार आहियां जिन मूंखे अमारा हायर सेकेंडरी स्कूल घोटकी जो प्रिंसिपल मुक़रर कयो। हुन चयो त जेसिताईं शागिर्द महिनत न कंदा तेसिताईं इम्तिहान में कामयाबी थियणु मुमकिन न आहे। महिनत ऐं लगन सां ही हर इम्तिहान में नुमाया कामयाबी हासिल करे सघिजे थी। शागिर्द महिनत ऐं लगन सां पढ़ण त जीअं मुस्तक़बिल में पंहिंजे मुल्क ऐं शहर जो नालो रोशन करे सघनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।